से पासनी वैष्णव को निंदा करुची जे से पासनी वैष्णव को विद्वेष करुची वैष्णव दर्शन कर प्रणाम करनी ई पासनी वैष्णव प्रति क्रोध प्रकाश करुची वैष्णव दर्शन आनंदित होनी ये पासनी आध्यात्मिकता अर्चा विष्णु अर्थात हरि विग्रह प्रति श्रेय बुद्धि करुची सर्वेश्वर विष्णु को अपर देवता समान बुद्धि करुची ये पाषंडता आध्यात्मिकता विष्णु चरणामृत जल जल बुद्धि करुची आचार्य वैष्णव कृपा स्वीकार करूनी आचार्य वैष्णव चरण में आध्यात्मिकता परिपुष्ट कौन रक्षाकर्ता न था ए बंधुहीन विश्व एकमात्र रक्षक ए बंधुहीन विश्व एकमात्र रक्षक होती वैष्णव साधु अंगरे जदि आम मैंने बाण विद्ध करवा किए रक्षा कर समग्र वैष्णव शास्त्र उच्च स्वर वैष्णव प्रति आध्यात्मिक शब्द निराश कर रामानुजाचार्य वैष्णव प्रति आध्यात्मिकता निवारण निमित्त मठवासी शिष्यमान को उपदेश देइछन्ति वैष्णवानां च जन्मानि निर्दालस्यानि जानि च दृष्ट्वा तन्य प्रकाश्यानि जनेभ्यो न वन्देत क्वचित् तेषां दोषां विहायासु गुणश्चैव प्रकीर्तये विष्णु पादकं चैव भक्त पादकं तु वा प्राकृतेषु तपस्यश्च न पीबेत्तय उत्तमम् तत्त्रयस्य ज्ञानेन श्री रहस्यत्रयस्य च रहित संगृहम कोयम ग्रहण कदाचन प्रपन्नामतरे रामाचार्य कथा वैष्णव मान जन्म निद्रा आलस्य प्रकाश्य से सब देखी कहार किसी कहबना से दोष शीघ्र परित्याग कर गुण केवल कीर्तन कर विष्णु पादक वैष्णव पादुक उत्तम जल प्राकृत लोक दर्शन पथ नहीं पान करना कारण से कहे कौन गोड़ धुआ जल पीछे अपराधी प्राकृत लोक दर्शन पान करना तत्वत्रय ज्ञानहीन रहस्यत्रय ज्ञान रहित व्यक्ति पादक कदापि ग्रहण करना कार पाद ग्रहण कर तत्वत्रय ज्ञान नहीं रहस्यत्रय ज्ञान नहीं तार पाद ग्रहण कर तत्व जानी कृष्ण तत्ववेता से गुरु है कृष्ण तत्व जानी त्रितत्व जानी जीव ईश्वर माया ये त्रितत्व जानी तत्व ज्ञान प्रतिष्ठित है तारी के पाद ग्रहण कर समस्त पाद ग्रहण कर चित अचित ईश्वर ये तत्वत्रय भगवान एक अद्वैतत्व अद्वैत दुईटी विशेष अर्थात चित अचित एरূপ ज्ञान रहित लोक पंच संस्कार संस्थ हेले सुद्धा तार ग्रहण करा जे तत्व ज्ञान रही तारी ग्रहण वैष्णवी महाभागी सल्लापकार सदा तदीय दूषक जना न पश्येत पुरुषात्म नैव लोक पुराण चार पुराण गुरो दो एक निष्ठ पुरुष संगति कारयते सदा उपायांतर निष्ठांश पुरुषान परिवर्जयेत महाभाग वैष्णव मान सहित सदा संलाप कर निंदुक पुरुष दर्शन करवा मोह चाहिए गुरु प्रति अपराधी क्रूर व्यक्ति मान देखियो ना गुरु वैष्णवी जो माने कनिष्ठ से सदा संग कर स्वसंप्रदाय प्रयोजन सिद्धि जो उपाय निर्दिष्ट होती तद्व्यतीत अन्य उपाय निष्ठ पुरुष को परिवर्जन कर संग करना पूजानन विष्णु भक्तानन पुरुषार्थस्ति नैतर तेषु तद्विद्वेष किंचित नास्ति नासन्मात्मन विष्णु भक्त मान पूजा कले पुरुषार्थ लाभ हो वैष्णव प्रति द्वेष कले कौन प्रकार पुरुष लाभ ने केवल आत्मार नाश है श्रीमद्भागवताचनम भगवत पूजा विधिरुत्तम श्री विष्णु रवमान नाथ गुरुतरम श्री वैष्णव उल्लंघन तीर्थाच्युत पादजात गुरुतरम तीर्थम तदीयंग्रिजम तस्मा नित्यम मतंत्रितो भवसतां तेषां समाराधने ये कथा ये शास्त्र सिद्धांत ये रामानुजाचार्य आचार्य वैष्णवाचार्य मत वैष्णव आराधना भगवान का उत्तम पूजा विधि विष्णुकर अपमान अपेक्षा वैष्णव उल्लंघन गुरुतर वैष्णव पद विष्णु पद गुरुतर या जानी अतंत्रित रूपे वैष्णव समाधान जत्मान हुआ न प्राकृत तमेव भक्तजन से पश्यते उपदेश द्वारा रूप गोस्वामी प्रभु भगवत भक्त
ବୈଷ୍ଣବ ମାନଙ୍କ ପ୍ରତି ଆଧ୍ୟାତ୍ମିକତା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନିଷେଧ କରିଛନ୍ତି। ଗଙ୍ଗା ଜଳରେ ବୁଦ୍ବୁଦ ଫେଣ ଦେଖିବା ଯେମିତି ଉଚିତ ନୁହେଁ, ବାହାରକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଗଙ୍ଗା ଜଳ ମଇଳା ଦେଖାଯାଉଛି, ଫେଣ ବୁଦ୍ବୁଦ ବାହାରୁଛି, କିନ୍ତୁ ପବିତ୍ର ଜଳ ହରିପାଦ ପଦରୁ ଆସି ପ୍ରାକୃତ ସାଧାରଣ ଜଳ ନୁହେଁ। ତେଣୁ ଗଙ୍ଗା ଜଳ ବୁଦ୍ବୁଦ ଫେଣ ଦେଖିବ ନା, ସେ ଭକ୍ତ ବୈଷ୍ଣବଙ୍କର ବାହାର ଜିନିଷ ଯାହାଗୁଡା କହନ୍ତି ନିଦ୍ରା ଆଳସ୍ୟ ଗୁଡାକ କିଛି ଦେଖିବ ନା, ଦେଖିରି କହିବ ନା। ଗଙ୍ଗା ଜଳ ପ୍ରାକୃତ ବସ୍ତୁ, ଭକ୍ତ ପ୍ରାକୃତ ବସ୍ତୁ, ତେଣୁ ସେମାନଙ୍କୁ ନିନ୍ଦା କରିବ ନା। ସାଧୁ ନିନ୍ଦା ଶୁଣିଲେ ହୃଦି ହୋଇ ଖେୟ, ସାଧୁ ନିନ୍ଦା ଶୁଣିଲେ ରାସ୍ତାରେ ହାଇୱେରେ ଡକାଇତି କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ବାଟୋୟା କହନ୍ତି। ସେ ଗୋଟିଏ ଜନ୍ମ ଫାଜି ପାଇଲା ମଲା, ଗୋଟିଏ ଜନ୍ମ ହେଲା, କିନ୍ତୁ ଜନ୍ମେ ଜନ୍ମେ ଖେଳି ଖେଳି ନିନ୍ଦୁକିଏ ସଂଘାରେ। କିନ୍ତୁ ସାଧୁ ଗୁରୁ ବୈଷ୍ଣବ ମାନଙ୍କୁ ଯୋଉ ନିନ୍ଦା କରୁଛନ୍ତି, ଜନ୍ମ ଜନ୍ମ ଧରିକି ମରୁଛନ୍ତି, ଜନ୍ମ ଜନ୍ମ ଧରିକି କରୁଛନ୍ତି। ସେ ତ ଗୋଟେ ଜନ୍ମରେ ମାରିଗଲା, ଜନ୍ମ ଜନ୍ମ ମରିବେ। ଅତଏ ନିନ୍ଦକ ବା ସନ୍ନ୍ୟାସୀ ବାଟୋୟାର ହଇତେ ଅନନ୍ତ ଦୁରାଚାର, ଏସବୁ କଥା କୁହାହଉଛି। ତେଣୁ ଆଜିକାଲି ଆମମାନେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକତାର କୀର୍ତ୍ତଦାସ ହେଇପଡ଼ିଛେ। ଆମମାନେ ପ୍ରାକୃତ ବୈଷ୍ଣବ ଭୃତ୍ୟତ୍ୱକୁ ମାନଜନକ ମନେ କରୁଛେ। ବୈଷ୍ଣବ ଆନୁଗତ୍ୟ ଅପେକ୍ଷା ଆଧ୍ୟାତ୍ମିକତା ଦାସତ୍ୱ ନିରପେକ୍ଷତା ସମୀଚୀନତା ମନେ କରୁଛେ। ଆଧ୍ୟାତ୍ମିକତାର ପରିଣାମ ଭୟାବହ। ସମଗ୍ର ବହିର୍ମୁଖ ଜଗତ ମନୋଧର୍ମୀ ସମ୍ପ୍ରଦାୟ ଆଧ୍ୟାତ୍ମିକତାକୁ ଅବଲମ୍ବନ କରି ଜଗତ ପଥରେ ଚାଲିଛନ୍ତି। ତା ଫଳରେ ବହିର୍ମୁଖତାର କ୍ରମୋନ୍ନତିର ସେମାନେ ଆଡ଼ଉଛନ୍ତି। ଏକମାତ୍ର ଗୁରୁପାଦ ହିଁ ଆମକୁ ସେଥିରୁ ଉଦ୍ଧାର କରିବ, ନଚେତ ଉଦ୍ଧାର କରିବ ନା। ଆଧ୍ୟାତ୍ମିକତାର ଭୟାବହ ପରିଣାମ ଦେଖି ସୁଦ୍ଧା ଭ୍ରଷ୍ଟମତି ଆମମାନଙ୍କର ସୁବୁଦ୍ଧି ହଉନା। କାହିଁକି ନା ଆଧ୍ୟାତ୍ମିକତା ବ୍ୟାଧି ବିନାଶର ଏକମାତ୍ର ବୈଦ୍ୟ। ବୈଷ୍ଣବ ଠାକୁରଙ୍କୁ ଆମେ ସମସ୍ତ ଆସନ ପ୍ରଦାନ କରି ତାଙ୍କର ଦଣ୍ଡାୟ ହେବାକୁ ଇଚ୍ଛା କରୁନା, ତାଙ୍କର ଦଣ୍ଡ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା କରୁନା। ଏ ବ୍ୟାଧି ଦୂର ହେଇପାରିବ ନା। ଏ କଥା ସିଦ୍ଧାନ୍ତ ଦିଆଯାଇଛି, ଆଚାର୍ଯ୍ୟମାନେ କହନ୍ତି, ଆଚାର୍ଯ୍ୟମାନେ କହନ୍ତି। ବୁଝିପାରିଲ? ସେଥିପାଇଁ ସତ୍ୟ ଭକ୍ତି ସଜ୍ଜନ ସୃଷ୍ଟିରେ ଭକ୍ତି ବିନୋଦ ଠାକୁର ପ୍ରକାଶ କଲେ ସତ୍ୟର ପ୍ରତିରୋଧ କରିବା ସହଜ ନୁହେଁ। ଯେଉଁମାନେ ସତ୍ୟର ପ୍ରତିରୋଧ କରିବା କୃତ ସଂକଳ୍ପ ହୁଅନ୍ତି